का, हर्ष नहीं, गए का शोक नहीं। निर्धन बना, ये बड़े सोचने की बात है। लक्ष्मी को हेर नहीं, देह को निहेर नहीं। इस मन को कहीं फेर नहीं तो पवन नहीं। बात है। अरे लोकन से रीति नहीं, काहू से प्रीति नहीं। हारी नहीं, जीती नहीं तो वरण नहीं जात है। अरे जब कुछ ज्ञान हुया, जब कुछ ये ध्यान हुया, जो ब्रह्म के समान हुया, वो ब्रह्म में समात है। बोलिए शंकर भगवान की जय हो। बोल श्री गौ माता की जय हो। बोलिए सत्य सनातन धर्म की जय हो। बोलो अपने अपने माता पिता की जय हो। बोल बाबा कल्लीनाथ महाराज की जय हो। बोल बाबा कमलगिरी महाराज की जय हो। बोल बाबा सुखबीर दास महाराज की जय हो। बोल बाबा प्रेमनाथ महाराज की जय हो। बोलो संत समाज की जय हो। सर्वप्रथम बाबा कलीनाथ की तपोभूमि, बाबा कमलगिरी की तपोस्थली, इस पावन माटी को नमन, इस पावन स्थली को नमन। सभी संत मूर्तियों के, गुरु मूर्तियों के चरणों में मेरा दंडवत प्रणाम। और पिता तुल्य बुजुर्ग नौजवान साथी, आप सभी को आपके बच्चों की तरफ से, भाइयों की तरफ से, छोटी सी भजन सत्संग मंडली की तरफ से सभी को हाथ जोड़ के प्रणाम, नमस्कार, हरिओम, राम राम। हरिओम। और जैसा कि आप जानते हो, ये मेरे जान में साल होता कोन्या, बाबा पहले ही कर दे है। हाँ, यो तो बार अरमान कितना बढ़िया गा, न्यू कहा था, सालाना मन नहीं साला कर, एक बार जाड्या में अर एक बार गर्मी में। बोल शंकर भगवान की जय हो। बजा दो बाबा के नाम की ताली। हो गए बीएसएफ की आओ, इसके पेंशन है। इसका कोई पेंशन थोड़ा हो गया, रेलवे का रिटायर है, बीएसएफ में गा रहा, तम दे दो सो, यो उल्टा है, फेर लगा दे है, तम फेर दे दो सो, फेर लगा दे है। बोला, रे सुन। बोला, हाँ जी। न्यू बोला, मैं अपना खाऊं। गुरुजी, शास्त्र सम्मत बात है कि मैं अपना खाऊं, वो अपना खाए, ये प्रकृति है। मैं अपना खाऊं, वो अपना खाए, ये प्रकृति है। मैं अपना भी खाऊं और उसका भी खा जाऊं, ये विकृति है। और बोला, मैं खुद भी खाऊं और दूसरे के भोजन का भी मैं प्रबंध करूं, ये संस्कृति है। बोल सतगुरुदेव भगवान की जय हो। मैं खुद भी, अपना भी और दूसरे का भी प्रबंध करूं, यही संस्कृति है। गुरु मूर्ति को मेरा प्रणाम। और बाबा प्रेमनाथ जी की तरफ से और आशीर्वाद दिया गया, मेरा बार बार गुरु मूर्ति को प्रणाम। एक भजन, फरमाइश तो अलग अलग है, पर एक भजन तो बाबा कलीनाथ के नाम से ही होगा, फिर आगामी कार्यक्रम होगा। बोल बाबा कलीनाथ महाराज की जय हो। न्यू बोला भाई, परमात्मा भी मिले से और बाबा कलीनाथ का भी दृष्टांत होता है, पर सबको नहीं होता है। किसको होता है? अरे करके न विश्वास बैठो, बैठो। कलीनाथ के दरबार में रंग जाओ इसके प्यार में। करके न विश्वास बैठो कलीनाथ के दरबार में, ओ रंग जाओ इसके प्यार में। करके न विश्वास बैठो कलीनाथ के दरबार में, ओ रंग जाओ इसके प्यार में। करके न विश्वास बैठो कलीनाथ के दरबार में, ओ रंग जाओ इसके प्यार में। करके न विश्वास बैठो। हमारे साथी हैं, बहुत बढ़िया गाने वाले भी हैं, आर के दैया रागनी चैनल भी है, राकेश भाई। 500 रुपए का इनाम देते हैं भजन पर, बाबा कलीनाथ के भजन पर खुश होके बार बार। धन्यवाद है, धन्यवाद। मुकीमपुर से राजेश भाई 50 रुपए का इनाम बाबा जी के भजन पर देते हैं, बार बार धन्यवाद है, धन्यवाद, धन्यवाद। भाई जी मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद। अरे उसकी माला करम ठा ल्यो। करम ठा ल्यो। सच्चे मन से ध्यान लगा ल्यो। ध्यान लगा ल्यो। फिर बेखटके ते गोता ला ल्यो। बेखटके ते गोता ला ल्यो। इस त्रिवेणी की धार में, रंग जो इसके प्यार में, करके नै विश्वास बैठो कलीनाथ के दरबार में, रंग जो इसके प्यार में, करके नै विश्वास बैठो कलीनाथ के दरबार में, रंग जो इसके प्यार में, करके नै विश्वास। ओ तेरे दर पे आया हूँ, कुछ करके जाऊंगा, तेरे दर पे आया हूँ, कुछ करके जाऊंगा, झोली भर के जाऊंगा या मर के जाऊंगा। मैं तेरे दर पे आया हूँ, कुछ करके जाऊंगा, झोली भर के जाऊंगा या मर के जाऊंगा। मैं तेरे दर पे आया हूँ। प्रेमी का चित्र, प्रेमी का चित्र पटल से कभी मिटता नहीं है। प्रेमी का चित्र पटल से कभी मिटता नहीं है। और देख, दादा लख्मीचंद न्यू कह, भाई जमा नहीं पड़ रहा था, पर वो पूरी बात बोलता है। एक भजन में गुरुजी न्यू कह सै, अनपढ़ आदमी है, न्यू कह सै, जन्म सब दुख में काट लिया, भेद तेरा सारा पाट लिया, डाट लिया सूए के मां ध्यान, पार जब गन का भी तारी, सोच में तेरा ही वास रहा। जिसके सोच में, जिसके चैतन्य में, जिसके विचार में परमात्मा परमानेंट बैठ जाता है, उसका काम बणे है, ना तो झूठी बात सै, कति झूठी है, कोई सहारा नहीं है। दूसरे नंबर पर क्या है? Hello, hello. अरे उसका ख्याल सदा रहता है, सदा रहता है। नजर निहाल सदा रहता है, ओ सदा रहता है। दीन दयाल सदा रहता है, दीन दयाल सदा रहता है। मिलने के इंतजार में रंग जो इसके प्यार में, करके नै विश्वास बैठो कलीनाथ के दरबार में, रंग जो इसके प्यार में, करके नै विश्वास बैठो कलीनाथ के दरबार में, रंग जो इसके प्यार में, करके नै विश्वास। ओ हो हो, ओ हो हो, आ, आ, आ। मेरा गांव, मेरा तीरथ, समिति मेहंदीपुर, 500 रुपए से बाबा जी के भजन पर मान सम्मान हौसला अफजाई करते हैं, बार बार धन्यवाद। राजकुमार जी बाबा जी के भजन पर 100 रुपए का इनाम देते हैं, धन्यवाद। आदरणीय बुजुर्ग हैं, 100 रुपए का आशीर्वाद दिया, मेरा बार बार प्रणाम। पुरगांव से मोनू थानेदार साहब 100 रुपए का इनाम देते हैं, थानेदार साहब को बार बार धन्यवाद है, धन्यवाद। पूजनीय गुरु मूर्ति बाबा कालीनाथ के नाम से 500 रुपए का आशीर्वाद दिया गया। गुरु मूर्ति के चरणों में मेरा बार बार नमन, बार बार प्रणाम। हरिओम गुरु जी। भाई जी 100 रुपए का इनाम देते हैं, बार बार धन्यवाद, धन्यवाद। वो न्यू कहा, भाई तू मेरी तरफ दो कदम चल, मैं तेरी तरफ 100 कदम चलूंगा। बात या है, बीमारी या है, भगवान किसे नै चाहता ही ना है। बाबा जी, यहाँ ये ईश्वर का मेला है, जिसने जो चाह्या उसने वो ही मिल्या है, जिसने जो चाह्या उसने वो ही मिल्या है। या जो चाह्या वो तो मिल रहा है। हद की बात है, बाबा कल्लीनाथ आगे जाके अर बुढ़िया माथा टेक के अर बुढ़िया शहद दे ही कान में, कहे, "हे बाबा कल्लीनाथ, पोता दे दे, गाड़ी दे दे, एक परांठ्यां का होटल खुलवा दे पोते का।" यो मिल रहा है। कोई श्रद्धा के दो आंसू गेर के अर बाबा कल्लीनाथ के कान में न्यू कह दे, "बाबा कल्लीनाथ, तू मेरा तेरे में साझा कर ले।" बोल सतगुरुदेव भगवान की। जय हो। के कह है? हर दे बीच रमाणा पड़ेगा, रमाणा पड़ेगा। करके प्रेम रिझाणा पड़ेगा, रिझाणा पड़ेगा। आणा भी पड़ेगा रे, आणा भी पड़ेगा। इन भगतों की पुकार में, रंग जो इसके प्यार में, करके नै विश्वास बैठो कलीनाथ के दरबार में, रंग जो इसके प्यार में, करके नै विश्वास बैठो कलीनाथ के दरबार में, रंग जो इसके प्यार में, करके नै विश्वास। और शिव शंकर को जिसने पूजा उसका ही उद्धार। शिव शंकर को जिसने पूजा उसका ही उद्धार हुआ। अरे अंत काल को भवसागर उसका बेड़ा पार हुआ। भोले शंकर की पूजा करो, ध्यान चरणों में इसके धरो। शिव शंकर को जिसने पूजा उसका ही उद्धार हुआ। अरे अंत काल को भवसागर उसका बेड़ा, उसका बेड़ा पार हुआ। भक्ति आला ढंग बीर चाहिए। ढंग भी चाहिए। न्यू बोला, जो बनना है, जो बनना है, जो प्राप्त करना है, उसको समय देना पड़ेगा। समय से कीमती कुछ नहीं है। खेल को समय दोगे, खिलाड़ी बन जाओगे। बदमाशी ने समय दोगे, बदमाश बन जाओगे। भक्ति ने समय दोगे, बाबा बन जाओगे, पूजनीय हो जाओगे, ईश्वर से प्राप्त मिलन हो जाएगा, भगवत प्राप्त। सब क्यां में टाइम मांगे है, या बात है, टाइम देना पड़े है जब बात बने है। हिंद केसरी कई दिन पाछे बने है। भक्ति आला ढंग भी चाहिए, चाहिए। हर दे बीच उमंग भी चाहिए, उमंग भी चाहिए। हरि सिंह भी चाहिए रै गेल्या। हरि सिंह भी चाहिए। इस सत्संग के प्रचार में, रंग जो इसके प्यार कमलगिरी महाराज की जय हो।